साले, बात करत हस। साले, बात करत हस। साले, बात करत हस। साले, बात कर। तमीज। ए चद्दर के कमीज। लोहा पैजामा। बेंदरा तोर ममा। बिलई तोर मौसी। कुकुर तोर यार। आम के अचार। आ गले लग यार। ओ भैया। कैसे? आओ चैन सिंह। हाँ जी। अरे कैसे, बने बने, का कहिथों गा? मैं हाँ। हाँ। जे दिन ले जड़कला लगिस हे भाई। हाँ। ते दिन ले चिखला छाड़ा देत हे। अरे बाप रे। रबी फसल कमाना हे ना। हाँ, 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 हाँ। हाँ। अच्छा। अरे यह भाग हमारे कथों गा। ये सही बात हे दाई हो। अहोभाग्य हमारे अउ कुमकुम भाग्य तुम्हारे। हैं? कहीं धारावाहिक चालू करत हस? त काय चालू करत हवे? अरे वइसे नहीं कहांव गा। हाँ। वइसे नहीं कहांव गा। काय कहा था? हैं? काय कहा था? अरे धन्य हे हमर जिंदगी। हाँ, मिर्चा हे हमर किस्मत, पताल हे हमर तकदीर, हैं? चटनी पीस दो साले चाटही। हैं? नहीं चाटे ला हव। नहीं धनिया बेचे आए हे। अरे वइसे नहीं कहांव गा। हाँ। माँ सरस्वती हे बुलाबो कथों। आय? हाँ। माँ सरस्वती ला बलाबे? हाव जी। माँ कसम तोला नहीं जानत हे भाई भगत हे कहिके। या। अरे ताके ले तो बला दे। अरे जब तक माँ सरस्वती नहीं आही ना, हाँ। तब तक कार्यक्रम मजा नहीं आय। वो तो सही बात हे। ओला बुलाय लगही। ले तो बला भाई। हाँ। तोला शरम नहीं लागे साले, कोचिया बन बिलवा। मैं का तोला बन बिलवा के दिखत हंव रे? तो सुंदरिया तो हंस रे। अरे भैया, मैं सुअर धरत रहेंव रे। माँ कसम। हाँ। मैं नहीं जानत हंव भाई तोला देवार हे कहिके। या। वाह। बने बने भैया देवार। अरे यार, वइसने सुअर नहीं गा। हाँ। मैं राग धरत हंव। काय राग जी? मतलब मोर आवाज ला मैं संगीत में मिलावत हंव। अरे बाप रे। हाँ। ले चल भाई मिला। हाँ। ला, ला, ला। वाह भैया, वाह, वाह। जय सरस्वती, जय लक्ष्मी, ओ जय जय उमा भवानी। आके लाज रख दे मैया, कि तुम हो औघट। क्या बात है भाई। सुना थे चैन सिंह। आओ यार। रे मन। मजा आ गया भाई। अच्छा लगिस ना? हाँ। भाई चैन सिंह। हाँ जी। अरे जितना बेला मैं पचर पचर बोलत हंव, अरे एकाध ठो तहूं कहीं सुनाते कहिथंव। अरे बिल्कुल सुनाबो भाई। ले चल सुना ले भाई। सुनाओ। हाँ। आ हा हा। अच्छा। ला ला ला। ओहो। अजी आँखी मारे ले लड़की मिले। हाँ। का बोले, का बोले? अजी आँखी मारे ले लड़की मिले। या। अउ रिसाय ले मिले राजदी। कैसे, कैसे? बिना दाई के लइका हुआ भैया। हाँ। अउ हरि भजन में मारी। कहाँ के पहले सोरा जाके? यो। अइसने बोलबे बे? वाह रे साले गुलशन घुरवा। हाँ। साले फाइट मारे हवे। अरे अभी मैं अकेला मारे हंव। अइसन बात बोले हा, पूरा गांव भर में कुदा कुदा ठोके के रही। कौन गलत बात बोलिस? अरे सरासर गलत बोल, काय आँखी मारे लड़की मिले का था? वाह, कोन ला आँखी मारना हे, कति करा मारना हे, कइसे मारना हे, जानबे त तो लड़की मिलही बे। बे, कते करा आँखी मारे लड़की मिलही? सुन। हाँ। कोन आँखी मारिस अउ लड़की? कोन मारिस रे? अरे भाई, मैं साले लोकल बात थोरे करत हँव बे। हाँ। मैं तो द्वापर युग के बात करत हँव। अरे दादा रे। साले कोन खानदान के हँव पता हे तोला? कोते खानदान के हस रे? वाह, साले गोस्वामी तुलसीदास नइ जानत बे? अरे ओला बच्चा बच्चा जानथे रे। हाँ, त तुलसीदास के, ओकर काकी के, ओकर भांचा के, ओकर मामी के, भाई के बहिनी हँव। अरे दादा रे, इतना लंबा रिश्ता। तबे। अच्छा। साले, तब तो द्वापर युग के बात बता। ओहो। उहाँ का होइस जानथस भाई? का होइस भाई? अरे भैया, द्रौपद राजा रख दिस स्वयंवर। हाँ, हाँ। कि जे मछरी के आँखी ला बेधही, ओला मोर बेटी ला दे दूँ। अच्छा। ओतका ला सुनिन रे भाई। हाँ। तहाँ तो तोर सही सही ललचाहा मन। आय? दौड़िन। या। तब उसमें खूबसूरत रही द्रौपदी हे। अच्छा। एक से एक योद्धा। या। अपन अपन हथियार ला धर के। अच्छा। काकर हथियार अड़के। या। तो काकर या। या। तो काकर या। अच्छा। अबे एक से एक। या। लेकिन कोई मछली के आँखी ला मारे नइ सके। अच्छा। काला सकही यार? कइसे? अबे साले मछली बंधा रहे ऊपर में। हाँ, हाँ। तरी में कराही अउ कराही में तेल। या। तेल में मछली के छइहां दिखे। हाँ, हाँ। त शर्त रहे छइहां ला देख के मारना हे। अरे। त मछली के आँखी कतका रही? ये देखा। हाँ, त कोन सकी? हाँ भाई। कोई नइ सकिन भाई। या। मैं खड़े हो गे हँव। अरे दादा रे। ए चैन सिंह। आय। का राजसभा में तहूँ रहे रे? वाह, कोन खानदान के नइ जानत हवे? अरे हाँ, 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 हाँ। मैं खड़े हो गे हँव। मैं कथों, उठ तो मितान अर्जुन। या, अर्जुन ला कइसे उठा ले? मोर धनुष नइ रहिस ना। अरे, ते काय धरे रहे ता? Machine gun. या। ओतका केहेंव तहाँ तो मितान खड़े हो गे अर्जुन। अच्छा। अउ का करिस जानथस? काय करिस भाई? मोरे कांधा संभले के बेरा, ये दे अर्जुन हारे भाई। अरे धन्य धन्य ना सके, ये निशाना लगाए भाई। ये बाण। अरे दादा रे। काय हो गे बे? साले भकरा से कोचक देबे। वाह। तोर तमूरा संभाल के रख। अबे दूरिहा में रबे, मैं नानी को मोर तमूरा लंबा हे। अरे आधा कटवा नइ डारते। अरे भाई, 1 मिनट नइ लागिस जी। हाँ? मछली के आँखी ला मारत। अच्छा। अर्जुन आँखी मारिस। हाँ? तब द्रौपदी मिलिस। अरे। इला तो केहेंव बे, आँखी मारे ले लड़की मिले। अरे वाह यार चैन सिंह। मैं गलत समझत रहेंव भाई। हाँ। अरे बिल्कुल राइट बात बताए। अउ रिसाय ले मिले राजी जी। वो कैसे भाई? कोन रिसाइस? कोन रिसाइस गा? तोर दाई। ए! हमर दाई हा कते दिन रिसाइस रे? वाह, साले राम भगवान के दाई हा नइ होय बे, तोर दाई। अरे वो तो सबके महतारी हे। हाँ, त मैं त्रेता युग के बात बतात हँव। या। अरे भैया, कैकई रिसागे। हाँ, हाँ। दशरथ ला कथे, स्वामी, आय? दू ठन वर दुहूं कहे रहे, दे। या। वो कथे, मांग ना गा, तैं तो मोर तीन झन डौकी ले एक नंबर के हस। अच्छा। तोला ज्यादा प्यार करथों। या। मांग। अच्छा। ओतका किहिस रे भाई। हाँ। तहाँ तो मांग लिस दू ठन बे उटपुटांग। कैसे? 14 साल के लिए राम ला बनवास, हाँ। भरत बर राजपाट। ओहो। अरे भैया, दशरथ ला नी चाह के भी देना पर गे। कैसे? काबर बताओं? काबर भाई? रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। दे दिस रे भैया, जंगल में 14 साल बर राम ह निकल गे। हाँ, हाँ। तब भरत ल मिलिस राजपाट। अच्छा। नहीं करिस बात अलग हे। हाँ भाई। कैकई रिसाइस त राज मिलिस ना। अरे वाह, बिल्कुल सही बात बताया। ये देख। अरे हाँ यार, मैं गलत समझे रहे। हाँ। अउ काय कहे तो काय बिना दाई के लइका होगे कथे। हाँ। चुप। काय? महतारी ह नहीं रही त लइका का दिन होही रे। काय, तेहा कोशिश करके देख डारे हा। वाह। अबे हो हे। कब हो हे रे? अरे भैया, जब सीता माता ला रावण ले गे रिहिस, हाँ, हाँ। लड़ाई भिड़ाई करके श्री रामचंद्र जी घर में आनिस, अच्छा। त सुख शांति से रतिन नहीं। हाँ। कहाँ पावे? कैसे? गांव में चारी चुगली शुरू हो गे, लोकाचार। कैसे भाई? तरिया में, डबरी में, बोरिंग में, पचरी में। अच्छा। ये बहिनी, आय? सीता ला तो दूसर के डौका ह लेग गे रिहिस हे। तेला फेर राम ह राखे हे। ये दे। ये ददा, ओतका दिन में का नी होइस होही या। साले दुनिया में बेचारी हो गे। हाँ? ताकि अच्छा। भगवान ह भैया दूसर के हित के लिए कि मोर प्रजा में मनमुटाव झन हो। हाँ भाई। अइसा कहिके भारी पाँव में रहिस ते सीता ला जंगल में निकाल। आहा। भैया, जब गर्भवती हा हरू गरू होथे तो 8-10 झन आगू पीछू रथे। रहिथे गा। लेकिन ओतेक बड़ जगत जननी माता सीता के नसीब ला देख। हाँ, हाँ। अरे जंगल में कोई नहीं भाई। हाँ। कल्लई होके एक ठन लइका ला पैदा करिस। कोन ला रे? लव ला। आ? कोन ला? लव ला। कइसे गोठियाथस बे? ये कहाँ बे लव ला, लव ला कहाँ बे? या। साले ओकर नाम लव हे। अच्छा। वो लव ला पैदा करिस जंगल में। ओहो। अब वो का करिस? काय करिस? एक दिन जंगल गिस त ओकर लइका ला धर के चल दिस। अच्छा। सीता हा। हाँ, हाँ। तब वाल्मीकि आश्रम में रहय अउ कथे, "ई बाबा, आज लइका कइसे नइ हे?" हाँ। अउ नोनी तो जंगल गे हे। जंगल गे हे। अही अउ लइका कहाँ हे, कही तो का जवाब दूँ? हाँ, हाँ। अइसे किहिस रे भाई, अउ एक ठन ओकर परे रहय कुसा। हाँ। ओला धरिस, अउ ओकर करा अतका शक्ति रहिस, ओमे जीवन दान कर दिस, तो वो बन गे कुश। ओहो। वो कुश हर बिंदाई के लइका हे। अच्छा, वही है। लव कुश दो भाई हे ना? हाँ, हाँ। हाँ, तो कुश अउ बिंदाई के। अरे हाँ यार। ओला तो कहो जी बिंदाई के लइका हुआ। सही बात बोले यार। हाँ। भाई तो जंगल गे रहिस। हाँ। वाह यार चैन सिंह, बिल्कुल राइट बात बोले। अउ हरि भजन में मार जी। वाह, संसार में कोनो करा हरि भजन में मार नहीं मिले हे। मिले हे बा। कते करा मिले हे रे? वाह, ये सतयुग के बात हे। अरे दादा रे। अरे हिरण्यकश्यप अत्याचारी। हाँ, हाँ। मेरा पूजा करो, मैं भगवान हूँ। या। ओकर बेटा प्रहलाद नी माने। हाँ। हिरण्यकश्यप कथे रे, साले झब्बू। हाँ। ते हा मोर लइका होके मोर बात नी मानत हे। अब मोर बात गुर्री गुर्री देबे। मुही ते घस कबे। वाह, साले ते हा प्रहलाद। अबे हिरण्यकश्यप कहाथे। हाँ। मैं हा बतात। अच्छा। नहीं मानिस ओकर बात, ते कइसे कथस गा बाबू? या। भगवान तो एक एक ठन हे। हाँ, हाँ। ते हा खानू नहीं हो। मैं हा ओकरे पूजा करूँ। अच्छा। ओतका किहिस तहाँ तो हिरण्यकश्यप प्रहलाद भगत ला धरिस। हाँ। अपन के जनमाए लइका ला भैया डोंगरी ले फेंक दिस। अच्छा रे। बिजली के खंभा में बांध दिस। ओहो। जलते हुए भट्ठी में डाल दिस। अच्छा। अरे प्रहलाद भगत हरि भजन करे बर नहीं। अच्छा। त हरि भजन करिस तो नाना प्रकार के मार मिलिस। हाँ भाई। ये बात ला बता। अरे यार चैन सिंह, हाँ। बिल्कुल सही बात बोले, मैं गलत समझत रहेंव। ताजी। हाँ यार। ये का हो गे रे? ए! काय बे? साले सुरफनखा के लभर। सुरफनखा ला पटा डारे, अपन आप ला हीरो समझत हे। वाह! साले राक्षस पीला। काय? कब हा, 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 हा करत हवे? अरे, मैं एकदम खुशी के मारे हंसत भाई। हैं? हाँ। ये बड़े, भाई। मैं तोला कभू इसने हंसत नहीं देखे रहे हूँ। ऐसे का खुशी होगे भाई? अरे, मैं बताहूँ, तहूँ हंसे धर ले। या? हाँ। त ले ना जी, बता ना। महूँ हंसहूँ नहीं का? आओ। ये रे भाई। हाँ। एसो के फागुन तिहार में ना, हाँ। मोर नवा नवा शादी होइस हे। वाह भाई, बढ़िया बात है भाई। एसो के फागुन तिहार में। हाँ, हाँ। अउ अब ना, हाँ। हमर घर अवइया हे। लइका? हाँ रे। बाप रे, एसो शादी करे? हाँ यार। एसो लइका अवइया हे? हाँ। बाप रे, कमिया। भारी बड़ कमिया ते हा साले। या। अपन आप ला एकदम होशियार समझत हस। काय दुनिया भर में तीन चार लइका होवत हवे? या। हैं? अउ काकरो घर लइका नहीं होत हे। ते का खुश हस साले? तोर ले डबल खुश मैं हूँ। या। त जी। ते हा काय खुशी हस रे? वाह। ते हा शादी करे हा। हाँ। मैं हा मोर बहिनी ला बनाए हूँ। ए? चैन सिंह। काय? जबान संभाल के बात कर। हाँ, करत हूँ। वाह। कोई अपन बहिनी नहीं बनाए दुनिया में। मैं बनाए हूँ दुनिया में। कइसे गोठियाथस बे? मैं उसने गोठियाथों। हाँ। हाँ। एक घांव नहीं, हजार घांव छाती ठोक के कहूँ। अरे भाई, ये बहिनी के रिश्ता कतका पवित्र पता हे तोला? त ते काय उखाड़बे रे? अरे दादा रे, इहाँ तक पहुँच गे रे। काय उखाड़बे बे? अच्छा, अरे अभी जात हँव, हमर गाँव सियान ल बला के लावत हँव। वाह। हाँ। साले, दूनों भाई के झगड़ा में अब गाँव के सियान ला बला दे। वही आही तब तोर मजा ल बताही। माने मोला डरही कहाथस। तोला डराना परही बेटा। चल। चल, चल। कोन ला बला के आन, बला के आन साले? हाँ, इच करा खड़े रह बेटे। अरे मैं खड़े हूँ। अरे करे हिलना मत। मैं हालन नहीं दूँ। अच्छा। रहे आता। जा, बला के आन। ए गा, ए भैया दयालाल। काय जी? घर में हवस का गा? हाँ, काय अरे, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। अरे, हमर दोनों भाई में लफड़ा हो गया। एला मिर्गी बीमारी होथे का? अरे नहीं। या, या। हाँ। आप मन कोन हो? या। या, ये चीज है वाला जी। अरे, इही गाँव सियान हे रे। ये तो गाँव सियान होगा। त तोर बुता काम नहीं? या। ये तो ओकर बुता हे रे। बला के लाने हे, काय उल्टा पुल्टा तेहा कहाथस जी? मैं हा काबर उल्टा पुल्टा कहूँ सियान? कैसे? मोर बहिनी ला बनाए हो कहत। या। बने कहात हो कहत। हाँ। या। ये खाए हस का? ते पिए खाए हस का जी? या। ले। अपन बहिनी नहीं बनाए गा? बनाए हो गा। नहीं बनाए जी? बनाए हो जी। नहीं बनाए दादा। बनाए हो रे बेटा। या। ये आदमी पागल है क्या? नहीं, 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 मैं पागल नहीं हूँ। हाँ? तो डौकी पागल। या। तो काका पागल, तो मामा पागल, तो मामा पागल। साले बठवा, सब उल्टा कहा था, सियान की इज्जत नहीं करा था। ये बाबा रे, मैं बर्बाद हो गया हूँ भाई। साले, या। ते गांव के सियान ला, हाँ। तहाँ कोई ला होय उठा के पटक देबे। वाह, ये उल्टा पुल्टा कहात रहे। माने मैं अल्लू खल्लू। या, तो कैसे करबे ते? लाइसेंस वाला जोक करो। का तो लाइसेंस के नंबर? मोला पटे। या। आते तो हिम्मत। या। साले। हाँ, हाँ, हाँ। वाह। वो काबर पटके तेला सुनबे त तो गा। बोले तो बता। पटकबे गा। हाँ। जोशिया गे हे तो काबर नी पटकबे। या। लेकिन गलती देख के पटकबे। कैसे कहा सकते हैं? ये दे सियान। हाँ। हर साल के रक्षाबंधन के दिन हाँ। सबके हाथ ला देखो बंधाए रहे राखी। वाह, वो सब भाई के हाथ में बंधाथे जी। मोला देख पारो ठंग ठंग ले। हैं? कैसे जी? मोर बहिनी नहीं है गा। तोर बहिनी नहीं है? कहाँ रे भैया? कैसे? मैं जनम धरे, हाँ। तहाँ साले हमर सियान पठला दिस। हाँ। मर गे गा। या। हाँ। गए। गए गा बेचारा गए। मर गए। त हमर बाप हा मर गे, हाँ। तो हमर दई हा अउ लइका होही। हाँ। उसने कैसे होही जी? किते होवा सकथा। या। नहीं होएगा। नहीं होए ना। नहीं। हाँ। त मोर पाट में ना तो भाई आई, ना बहिनी। अरे। एक के झन हो गया मैं। एकलौता जी। त अच्छा, अच्छा। हर साल रक्षाबंधन के दिन रो डारों। या। काश भगवान मोरो एको झन बहिनी रहती। अरे। ये साल दिमाग खराब होइस मोर। नहीं रोके। हाँ। एक पौवा मारे हूँ। वाह। मंझनी मंझन हमर पड़ोसिन टूरी एक के झरा घर में। अच्छा, अच्छा। एक नंबर रहीस। या। माँ कसम झम में भाई। वाह। अरे वो पाला बता। पेल दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे एक पौवा पी कैसे पेले? तो काबर पेले, पेला सुनो ना रे भाई। अरे बता। घर में पेले हो। हाँ। आ ओला कथो, नोनी। अरे। काय गा इसे की? हाँ। आज रक्षाबंधन के दिन हे नोनी। अच्छा। मोर बहिनी नहीं है वो, अउ ते हा मोर जहुरिया हस। ते कनो मोला राखी बांध देते, मोला बहिनी मिल जाती, मोरो मन ह माढ़ जाती। अरे। ओतकी केहेंव सियान। हाँ। तहाँ तो टूरी भिड़ गे। या। चुप! ले बांध दिस। राखी ला? राखी। अच्छा, अच्छा। वो दिन ले वो मोला भाई कथे, हाँ। मैं ओला बहिनी कथे। हाँ। त ना सियान। कैसे? मोर पाट में तो बहिनी नहीं रहिस। नहीं। जाके वो नोनी ला बहिनी बनाए हों त तो बनिस हे। हैं? त मैं बने कहाथों नहीं, मोर बहिनी ला बनाए हों कहिके। या। मैंने कहा था जी। त ते कैसे समझत रहे? अरे। समझ नहीं आ रही क्या? तो आप मन का आए हो साले गिड़वा? वाह। नवा नवा सियानी कर में समझ नहीं आई यार। नवा नवा। और तो बाप बजाही। जब ले आए हो बजा। रात भर बजावे यार। बजा तो। ओ बजा। तोड़ दे मेरे भैया, जोर से आवाज आते हैं। नाराज नहीं होवे समधी। हाँ, ये सुन ना बड़े। हाँ। हंसी मजाक की बात ला छोड़। हाँ भाई। है ना? रियल बात में आ जाता हूँ। हाँ यार। काय रियल बात? कैसे? देख, अतका शुभ अवसर है आज छट्ठी कार्यक्रम। हाँ, हाँ। तो एक घर तो छट्ठी होथे। हाँ। अतका आदमी काबर सकलाय होही? काबर? अरे भाई, ये भाईचारा के निशानी। हाँ यार। है ना? हाँ। इसमें मान मर्यादा, एक दूसरे से लगाव, देवी देवता के पूजा पाठ, ये सब हमर भारत देश में होथे। हाँ यार। अरे दूसरा देश में जाबे तो कपड़ा लत्ता के ढंग नहीं। नहीं। या। त जी, अच्छा। तो धन्य हमर मन के तकदीर भाई। हाँ भाई। जो भारत भूमि में जनम धरे हैं। हाँ। ओकरे सेती एक बात कहूँगा। कैसे? ये भैया। हाँ? बताओ। बता ना गा। ये भारत देश महान है संगी। सुमेश। भारत देश महान। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। भारत देश महान है संगी। ओ हो हो। भारत देश महान है संगी, भारत देश महान। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। बोलो भारत माता की। वंदे। जय। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। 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 ए भैया, कैसे? एक काम करते हैं जी। अरे दुनिया में सारे तो देवी देवता के नाम। हाँ भाई। तेकर ले भैया। हाँ? चल आज के बाद यार मात्र भगवान भक्ति में जीवन बिताबो। अरे बिल्कुल सही बात बोले जैसे। नहीं। मैं भी वैसने सोचत रहेंव यार। हाँ। चल भगवान भक्ति में मन लगाबो। ऐसे? चल भाई, चल। बरिसे करेला। चली न जाबो गा भैया। पूजा करे ला। चली न जाबो गा भैया। बरिसे करेला, चल न जाबो, चल न जाबो भैया। पूजा करे ला, चल न जाबो, चल न जाबो नी भैया। पूजा करे ला, चल न जाबो। बरिसे करेला, चल न जाबो, चल न जाबो भैया। पूजा करे ला, चल न जाबो, चल न जाबो गा। पूजा करे ला, चल न जाबो। बरिसे करेला, चल न जाबो, चल न जाबो भैया। पूजा करे ला, चल न जाबो, चल न जाबो नी भैया। पूजा करे ला, चल न जाबो। बरिसे करेला, चल न जाबो, चल न जाबो भैया। पूजा करे ला, चल न जाबो, चल न जाबो गा। बरिसे करेला, चल न जाबो। हो, हो, हो। बरिसे करेला, चल न जाबो, चल न जाबो भैया। पूजा करे ला, चल न जाबो। कइसे करत हस रे? तैं तो बंटी खेलत हस। साले बड़े। काय बे? पहिली जनम में घोड़ी रहे का बे? घोड़ी रहे का? जिकर पथव ओकर लात मार देथा। कइसे करत हे? मैं काय करत हँव? अभी जे हमन काय के रहे हन दोनों भाई, भगवान भक्ति में मन लगाबो कहिके। हाँ। अउ इतने झन माईलोगन देखे त हाल, साले दसरहा कुकुर सही ओकर पाछू पाछू सूंघा सूंघा जावत बे। वाह। साले बड़े। कइसे? ते बड़े हस, आगे में गड़े हस। ते छोटे हस तो काय लोटे हस? ए यार बड़े। हाँ। भैया, जरा दिमाग में जोर डाल। कइसे रे? अउ सोच के देख। का? बड़े। हाँ? देख, सुनसान रास्ता। वो तो है। ना किसी के आना, ना किसी के जाना। हाँ, हाँ। दुएच भाई हावन। दुएच झन तो हावन गा। अउ एके झन आथे माईलोगन के जात। या। देख ना, कतका खूबसूरत। या। ऊपर से जवान। अच्छा। त एकर हमला का करना हे? काय करना हे? मौका के फायदा उठाना। जी। चुप। का मौका फायदा उठाबे रे? काबर नहीं उठाबो रे? वाह। अरे, वो काकर घर के बेटी हे, काकर बहिनी हे, कहाँ जावत हे न कहाँ? ओला जान दे ओकर रास्ता में, हमन चल हमर रास्ता में। ते मोर बात ल मानबे कि नहीं? या, बड़े भाई, जो भी कबे मैं हाथ जोड़ के मान जाहूँ। हाँ। लेकिन, परंतु, या। माईलोगन के मामला में टांग झन लड़ाबे। हाँ। साले धर के ऐंठ दूहूँ। काला ऐंठ देबे रे? तो टांग ला रे। या। मतलब ते मोर बात नहीं मानस? नहीं मानों मैं। अरे मारबे रे, मारबे। अरे मारन चाहे सारन, लेकिन जे काम ला करना हे तेला तो पहिली करा। हाँ? अरे तोला नहीं आना हे? नहीं जाना। तो ते मत आ। अच्छा। अब मैं तो जात हूँ। अरे, ये टूरा नहीं जा, नहीं मानस मतलब ते। मैं जात हूँ। या। अरे टूरा जाए बर जात हे, लेकिन कइसे करही तेला राह में लुका के देखत रहूं। राह तो कइसे करही। हे शंकर भगवान, हे विश्वनाथ, हे कैलाशपति, हे डमरू वाले, चंदा वाले, त्रिशूल वाले, बैला वाले प्रभु, हे भगवान, बड़े बड़े ऋषि मुनि मन तोर दर्शन बर तरसत हे। अउ आज ये गांव में, ये परसदा गांव में मोर सही अखंड पापी ला ते साक्षात दर्शन दे दे रे प्रभु। कइसे? वाह मेरे पार्वती के हस्बैंड। हर हर महादेव। ये दई, ये करा कोन सुन दिही वो? ये भगवान, जान डारेंव, जान डारेंव। दारू ला पी के आए हे, या परिया भांठा में सुते हावे तेला देख ले। ये दई, ये कइसे बेवकूफ ला असन दिखथे या? मर मुरा के का कथों। कहीं हो दई, जागत होही ढेर कन। ओहे तो कहीं चिल्ला के देख लेथंव। अइये गा, अइये गा। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ये गा? या। कइसे? देखत हस कि नहीं देखत हस गा? देखा, मैं बीच रास्ता में खड़े हवों। नहीं, मैं तोला कथों, बीच रास्ता में खड़े कहिके ते मोला कहत हस। त ते काय करत हस इतना? आय? ये काय करत हस? मैं हाँ? हाँ? मैं तो भगवान दर्शन करत हूँ। तिहा भगवान दर्शन करत हस? हाँ। कब की? त मोला कइसे नहीं दिखत हे गा? हाँ? त? मैं समझ गेंव। कइसे गा? समझ गेंव। ए, काय बता ना त। मोर तीर में आ तो। ए, काय बता तो। कान ला मोर डहा टेका तो। ले ना त। त देखबे। ये देख। काला गा? हैं? काला? जटा वाला भगवान। शंकर भगवान वो। नहीं, मैं तोला कथों गा। हाँ। ये गांव के कोन नहीं जाने, मैं भक्तिन हों तेला। हाँ? त गा भक्तिन हों दई। हाँ, जगह जगह मंदिर में जात हों, सेवा करत हों, पूजा करत हों, गौकिन गा। पोता पोता नरियर ला चढ़ात हों। बाबा रे। सुबह सुबह फूल ला चढ़ात हों। हाँ, बाबा रे। गावा गावा अगरबत्ती ला जलात हों, मोला भगवान ह दर्शन नहीं दे, अउ तोला दर्शन देथे, छूतहा नहीं तो। बाबा रे, मटमटी मुंह के भक्ति। ये नहीं। ते मोला कइसे मटमटी कहि दिस? तोला नहीं कहत हों, तोर मुंह ह मटमटी मुंह के। हाँ? नहीं, छत्तीसगढ़ के ठेका ले हा भक्ति करे। ये दई। सुपा सुपा फूल, पोता पोता नरियर। हाँ। काबा काबा अगरबत्ती ला जलाथा। का दई? गुंगवही तहाने मुसवा निकलही। ये दई मुसवा निकलही कहिके नहीं गा, भगवान ह दर्शन दिही कहिके दई। भगवान ह दर्शन देथे। त गा? त गा। कते कर भगवान ह नरियर अगरबत्ती हूम में दर्शन देथे? ये भगवान, ये संसार के मनुष्य पूजा करथे गा। देख भक्ति। कइसे? अरे भगवान ला हूम धूप से ओतका मतलब नहीं रहा। आई? आदमी अपन भावना के नाम से करथे। हाँ का? भगवान के अगर, देख मोर बात ला सुन। का? मान लो जाए, कइसे? यदि भगवान के दर्शन पाना हे, हाँ गा? ओकर संग बइठ के पीना खाना हे। कि नहीं? ओकर संग काला पीबे खाबे गा? अमृत प्रसाद। हाँ। तो का करे लागथे जानथस? ऐ काय करे लागथे गा? तन। हाँ गा? मन, धन। तन, मन, धन से भगवान के भक्ति में लीन होवे ना, हाँ गा? तब वो दिखथे। ठीक है। हाँ। तोर ना बात समझ में आ गी। हाँ। ये तन, मन, धन समझ में आ गी। हाँ। त ये लीन ह का ए? माने ते हा आज ले लीन न नी छोड़े हा। नहीं दई। ये बाबा। काई गा? भक्ति ला करे बा करे। हाँ गा? लीन ते हा नी होय। नहीं। वो हा फरक मारत हे। ये दई। त कहाँ ले तोला भगवान दिखही? त कइसे करे लागही गा? सुन। काई? आज मैं तोला लीन करहूँ। ये दई। ते हा? त ते कोन अस गा? या, मोला नहीं जाना? नहीं। आसाराम बापू के चेला। ये दई। मतलब मैं जान डारेंव तोरो। तोरो पारी आ गे, अब जाए के कस लागत हे। वाह, गलत करही तेकर पारी आही। हाँ गा। हम तो भगवान देखात हन। आई, हाँ गा। सुन। ए, का नहीं, बता ना। जब ले तोर पर्सनालिटी ला देखे हों ना। इधर ही? काला? तोला देखे हों जब ले, हाँ, हाँ। तो मोर विचार होत हे कि आज तोला भगवान देखाई दूं। आई। का बा? हाँ। इसने भक्तिन तो मिले नहीं जो आधा रात के निकले। तोर में सच्चा श्रद्धा भक्ति हे, हाँ गा। तो तोर ये मेहनत ह व्यर्थ नहीं जाए। गा। हाँ, रात के निकले हो व्यर्थ नहीं जाए। हाँ गा। मैं तोला भगवान देखाहूँ। हाँ। गौकिन गा, मोला भगवान दिखही बा, बड़ ही लागत हे गौकिन, शौक लागत हे। त सुन। काई? ते ह ना, हाँ। मोर कुटी में आ। आई, हव गा। ये दे। ये बाबा, कइसन अंधियार राखे हे तोर कुटी ला गा? त अंधियार में तो भक्ति बनथे। आई? का लट्टू जला के लिखा पढ़ी करबे? हे दाई। सुन भक्ति। हाँ गा। ये भगवान भक्ति कति करा पिका लेथे। वाह! वो कइसे पिका लिही दाई? शुरू नहीं होथे वो। हाँ, त उसने नहीं बोलत ना। कति करा शुरू होथे, मैं तोला बता। हाँ गा। तो ते तैयार हस? मैं तैयार हूँ गा। सावधान! यो, यो, यो। कहीं का? नहीं, मैं सावधान केहेंव, तो ते काबर चकरा दे? किधर? मरत था चकराए बस। नान नान लइका मन हा जानथे। हाँ गा। सावधान कबे तो दुनों ठन गोड़ हा एक जगह। विश्राम कबे तो ऐसा करथे। ये दाई, ते उसने कहा था गा? मैं पढ़े लिखे नहीं हूँ धनो, काला सावधान कथे अउ काला विश्राम कथे, तेला मैं नहीं जानो धनो। अरे मोर धनो। आई? तोर दाई ददा मन तोला नहीं पढ़ाइन धनो। नहीं पढ़ाइन गा? तो काला जानबे धनो। या, ये काबर धनो धनो कहत हस गा? मैं ना तो जान भाई। जान डारे गा? काला सावधान कथे, काला विश्राम कथे। हाँ। जान डारे ना? जान डारे गा? त तोर स्थान में जा धनो। या। हाँ। हाँ। ये। ठीक। तैयार हस ना? हाँ। सावधान! ये नहीं। आई गा। हाँ? ये मन का ए दाई? ये मन? हाँ? Poclain machine. त ये मन कइसे करही? तुँहर डिपरा ला खान खान के फेंक। हमर कहाँ के डिपरा गा? तोर आँखी फूट गे। यही? ये अंगठी मन नी चिन्हात हे, एला काय कहात हे? त अइसे लिबिर लाबर करत हे त मोला डर लागत हे दाई। हाँ, त ये मन काबर लिबिर लाबर करत हे? आई काबर गा? ये मन कहात हे। आई कोन ला गा? मोला। काय कहात हे? गुरुदेव। आई त कोई कह दी ना गा? ओए। आई। गुरुदेव, ओए। आज हमन ला छूना हे। आई। त काला छुही गा? तोला। तार गई। मैं नी छुआ गई। ए! ताई। ते भक्ति करे आए हा कि लाइन मारे आए? इधर। ते मोला काबर उल्टा पुल्टा बोलत हस गा? हई? त ते कहाँ भागत हस? मैं, मोला कैसे उसने छू दी? हाँ, कहाँ उतर जाही? आई। माटी के पुतरी आ। इधर मार। भगवान देखना हे तो का सोझा मोझा दिख जाही? त कैसे करे लागी? वाह, बार बार समझाऊं तोला, तन मन धन से विलीन होना हे कि के? हाँ, हाँ। हाँ। हाँ का? कुछ नहीं बिगड़ा मत कर बेटा, नहीं तो मैं नहीं देखूँ। ले नहीं करूँगा। हाँ, तो चल, तो जगह में। ले आ गई हूँ। आओ। विश्राम। चकराना वा। ये नहीं। हाँ। भगवान। ये मन फेर तैयार हो गे। नहीं सकाय दाई। अब ये मन जात हे। आई, ये गा। ये वो। आई, काय गा? ये तोर हाथ ला। हाँ गा। मोर खांद के ऊपर में लदा। हाँ। ए, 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 रारा। ए, काय गा? ये कते हाथ हे? ये तो डेरी हाथ हरे। डेरी हाथ हे? हाँ। काई? बाप रे, करू। इधर, ये कैसे करू लागी ना? डेरी हाथ ला भगवान भगती में देबे। आई, तमे हाथ धरत हो, कते हाथ धरत हो? मतलब धरे से मतलब। इधर। मैं कते हरे ते बता दे। ये दे, ये दे, मैं हाँ। एती खड़ा हो, एती, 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 ये दे। हाँ, धर। हाँ, एला ना। हाँ, हाँ। मोर खांद के ऊपर में लगा। हाँ, हाँ। ये दे। अउ ये तो डेरी हाथ ला मोर कनिहा में। इधर, इधर, अरे कहाँ के ना? ये मोर हाथ कति करा रही रे? मोर हाथ कति करा रही रे? अरे। नहीं, तोला कहीं लागथे नहीं पता। नहीं। ये बिचारा हा कतका सुंदर मोला भगवान दर्शन करात रहिस। हाँ। एके दाना बाते रही तई गौ कि वो जटा वाला भगवान ला देखे भाई। अउ आके ये हा भाकरा से मार दे। वो काय गलती करे बिचारा? वो? ता? वो कोन हे जानथस? ए, कोन हे का? अरे, वो मोर छोटे भाई हे। आई। आई काय का? हमन दोनों भाई हन वो। हाँ का? वो हर राउत हे। हाँ, हाँ। मैं गाँव। ए भगवान। हमर सियान बेर्रा रही। ये नहीं। चुप। अरे, जादा जुबान लड़ा, लाल ही बता। साले राउत रंडा। वाह। साले गगन। कह रहा साले। ओ, काई? ये ह ना कोन ए ते नी जानत हस। ए, कोन ए का? ये ह ना। हाँ। पैराहा मन के मैनेजर। आई। त ओकरो मन के मैनेजर रथे गा? कालीच नौकरी लगिस हे, भूपेश बघेल मंत्री लगाय हे। इधर होगा। सुन। काई? ये ह तोला भगवान देखन नहीं दे। हाँ गा? तेकर ले ते हा मोर सन, वो हा बांधा तानी चल। ये। नहीं, मैं तोला पूछथंव, वो बांधा तानी घलो भगवान ह दर्शन दिही गा? या, वो मोर ऊपर हे। कैसे? जी कर पास ओकर देखा दे। गा। हाँ। ये तई त मोला भगवान देखना हे गा। चला। ले चल जाबो। या, ए वो। ए, काई गा? कहाँ जात हस ते पूरा पाछू पाछू? ये तई मैं भगवान दर्शन करे जात हंव गा, गाँव की। भगवान दर्शन करे जात हस। आई, आई। काय होगे? ए करा ओला देखा नहीं मानी, तोला वहाँ बांधा रहा लेगा। तागा? तागा करत हस सब। का? अरे, वो टूरा ह तोला देख के बउरा गे। नहीं? तोर सही खूबसूरत माईलोगन ला देखथे ना, हाँ। त ओकर दिमाग छती गति हो जाथे। अरे, तोला देख के वो मजाक करत हे, मस्करी करत हे तोर साथ। आई, मतलब, मोला देख के वो हमर मटात हे। हाँ, अभी समझे तैं। हाँ, हाँ। हाँ। कैसे? ते शुभ काम में काबर देरी करत? ये, मैं नहीं करंव शुभ काम में देरी। ओती ले नहीं जाऊंगा, एती जाबो, हाँ। एती ले जाबो, हाँ, एती ले गा, एती ले। एती ले, मोला। बठवा नहीं तो मोला दर्शन करात हे, ये दे। हाय। अभी थोड़ा फ्रेश लागिस। ये, आई बात ये एक नंबर के शेर्रा या। वाह। ते कोन ला शेर्रा केहे रे रेमटी? आई? हैं? तोला? अतेक तो हिम्मत? हैं? बिना सोचे समझे ते कैसे छोकरा पिला होके छोकरी पिला ला मार दे? कैसे गोठियात हस बे? तो छोकरा पिला हे। कहीं होय मोला मारिस का बा? ते हा मोला देख के मटमटाय ना। हाँ, हाँ। तेकरे सेती मारे। तोर पूरा चेहरा देख के बउरा गे हों। हाँ? तोला शरम नहीं लागे मटमटही मुंह के? आई? कोन तोला किहिस? ये दे। हवे। ए, चैन सिंह, एतका दिन होगे हमन दूनों भाई संगरे हवन। हाँ। एको दिन तो मोला ते भगवान नहीं देखाय हस। हाँ। अउ आज न करे बिचारी ला एक जगह नहीं बनत हे, तो वहाँ बंधिया कोती लेगत हे भगवान देखाय बर। तबे भूषण सिंह। अबे कैसे ते भगवान देखाथस? ई करा देखा, आज महूँ देखा। वाह। त का मैं लबारी मारत हों? अरे चल ना देखा ना, नहीं वो। का? ई करा भगवान देखाबे त बने को नहीं, नहीं त तोला थाना में लेगहूँ, थाना में। ओहो, थाना में लेगथे कोतवाली। इधर ही? हाँ, ए करा देखाहूँ तोला भगवान। ले देखा, ले देखा। सुनो मोर बात ला। हाँ। कोई भी देवी देवता के स्थापना करवाथन, हाँ। पूजा करवाथन, कथा करवाथन, तो महाराज ला बलाथन। ये दे देखना है, महाराज बिना कहीं पूजा पाठ नहीं बने। वो तो हमर मृत्यु लोक के महाराज है, भगवान के समझ जा। हाँ। हाँ? वो भगवान है पृथ्वी लोक के। हाँ। त उहाँ ले आथे महाराज, अउ पूजा ला शुरू नहीं करे रहा है, ओकर पहिली काय कथे? आई, काय कथे गा? ये गौरी गणेश हे। हाँ का? एकर पूजा करो। हाँ। कब कथे? कब? जा बेटा, आनबे गाय के गोबर। या। ओती ले आनथन गाय के गुहू। हाँ। ओला उसने नहीं कहे गा। हाँ। वो हा पूजा करे के सामान हे, ओला इज्जत से कथे गोबर कहिके। वाह रे, पूजा करे के सामान। हाँ। ओला आनथन तहने दू ठा बाटी बनाथे। हाँ। बाटी बना के दोनों में मढ़ा देथे। हाँ। हमी मन आने हन गोबर ला। हाँ, हाँ। अउ हमरे आँखी के आगू में दोना में मढ़ाथे। हाँ। अउ काय कथे? काय कथे? अभी केहेंव तेला तो कथे। या। कइसे कथे? ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। हाँ, हाँ। उमासुतं शोकविनाशकारं नमामि गिरिं सर्वार्थसम्पदम्। हाँ। गौरी गणेश हे। हाँ। पूजा करो। हाँ। तहाँ भिड़े हन। हूम, धूप, अगरबत्ती, नरियर, तेल, फूल, क्रीम, शैम्पू। तो गोबर हा गौरी गणेश हे। ये दई, ओला हमन मानथन, त वो हा गौरी गणेश हे। मानथन तहने गोबर हा गौरी गणेश हे। हाँ गा। हम इसमें नहीं, पूरा संसार के लोग मानथे। अच्छा, अच्छा। हाँ। चल ठीक हे, मान गेंव, वो गौरी गणेश हे। हाँ। 1 मिनट, आत हूँ। हाँ। कहाँ जात हस गा? आ गए। आई। काय? भक्ति। हाँ गा। ये मोर हाथ में हे ते का ए भक्ति? ये तो पथरा ए गा। चुप रे। मैं तोला कहा। या, माईलोगिन ला बलाए, मोला बे करबे। वाह, त का माईलोगिन ला बे कहि दूँ बे? अरे, ये पथरा नहीं होय। हाँ? ये हे तो भोले भंडारी शंकर भगवान हे। या। ये हे कइसे भोले भंडारी शंकर भगवान हे दई? वाह, काबर एला मैं हा मानत हूँ। आई? ये का? अरे, दुनिया में बड़े बड़े तीर्थ स्थान बने। हाँ, हाँ। का अमरनाथ, का विश्वनाथ, का वैष्णो देवी, का चंडी, का खल्लारी। हाँ। न जाने कतना हे, हैं? हाँ। लाखों रुपया आदमी खर्चा करथे, हाँ, हाँ। तीर्थ धाम करथे, हाँ। तो कति कर भगवान बइठे हे? ये दई, सब जगह भगवान बइठे हे दई। अउ बइठे हे, तेहा तो दई के डौका हे। भगवान बइठे हे दई, कोई कर भगवान नहीं बइठे हे, बइठे हे तो मात्र पथरा, देवता, माटी, मूर्ति, या। साक्षात बइठे भगवान। अरे नहीं बइठे यार। पथरा पाबे, माटी पाबे। हाँ भाई। अरे वेद खोल के देख ले, पुराण खोल के देख ले, ज्ञानी पंडित ला पूछ ले, भगवान कहाँ हे कबे, तो बताथे कि भगवान ह तो भाई कण कण में हे। अरे हाँ यार, सही। हर कण में भगवान हे, मानबे ता। मानबे ता। मानबे तो देवता। अउ नहीं मानबे तो पथरा। पथरा। त एला मैं शंकर भगवान मानत हों। हाँ गा। तो ये शंकर भगवान नहीं होय। या। ए, मानबो त शंकर भगवान ही गा। जरूर होय। होथे ना? हाँ। हाँ। त मैं कहे ना जी कर पाछू कर देखा देथों कहिके। हाँ। ये दे देखो। ये दे। ये वो। का? तोला एमा शंकर भगवान दिखत हे वो? नहीं। नहीं। आँखी मारे वाला आँखी में दिखी। ये कइसे उल्टा पुल्टा बोलथस गा? वाह, अरे आत्मा से परमात्मा हे। हाँ गा। आत्मा से देखो तो जरूर दिखी। हाँ गा, आत्मा से देखो ना तो दिखत हे गा। अरे हाँ, हाँ। भक्ति करके देखो तो दिखही गा। दिखत हे ना? हाँ। देख तो ओकर जटा। ये बाबा रे, कतक लंबा लंबा हावय गा। डाई करवाए हे तब दिखत हे। वाह। हैं? ओकर त्रिशूल। दिखत हे गा। डमरू के गोटी। दिखत हे गा। फैंसी आइटम, मिर्गा छाला। ए, वो कइसे फैंसी आइटम हे? कटरहा नहीं पहने हे जी। हाँ, हाँ, हाँ। देख डारे हो ना? हाँ। हाँ, त तुमन तो कइसे कर भगवान नहीं हे कहे हो, भगवान के अपमान करे। हाँ। तुमन हाथ जोड़ो अउ भगवान से माफी मांगो, पापियों। या। हव गा, हमर से भूल हो गिस ना, हमन माफी मांगे बर तैयार। हाँ, हाँ। हे शंकर भगवान, हमर से भूल हो गिस प्रभु, हमन ला माफ कर देबे। अबे हा का हे? नाव। या, ये कइसे नाव रे? मानबे त। अरे। अरे भाई, हाँ, हाँ। मानबे तो दुनिया में दाई बाप भाई बहिनी हे। हाँ, हाँ। मानबे तो इज्जत मर्यादा हे, मानबे तो छोटे बड़े हे। हाँ भाई। अगर नहीं मानबे ना तो बइला भैंसा के जिंदगी हे। सही बात। सुनत हस बहिनी? आई काय का? हमन दोनों भाई तो भगवान भक्ति में जीवन बिताबो कहिके घर ले निकले रहेन। हाँ। तोर भजन ल सुनेन तो हमन कथन, अरे, अतेक ठंडा में तेल अंगई पेल दिस रे। वाह। सही तो, तोर भजन ल सुने बर बलाए हन। आई। तो ले ना बहिनी। त मोला कहा सकते हैं? हाँ, तोर भजन ल सुना। त मैं ह ना, हाँ। गणेश भगवान के दर्शन करे ला जात रही हूँ। अरे, या। बहुत सुंदर हो। त का? ए वो। काई का? हमन दोनों भाई ला साथ में ले जाते का कथन दीदी? ले, भला पूछे के बात हे का? मैं पूजा करे जावत हूँ। हाँ, हाँ। साथ में तहूँ मन जाहू ना, तो चलो पूजा करके आ जाबो गा। चलो, चलो, चलो। चल भाई। ले चलो। जइसे करिया गणपति देवता ला मनाबो, गणपति देवता ला मनाबो, ये मनाबो भैया। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो रे भैया। दर्शन करे ला चल ना जाबो। गणपति देवता ला मनाबो, ये मनाबो भैया। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो। दर्शन करे ला चल ना जाबो।